तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मोर नवा व्लॉग वीडियो में आप सब मन के स्वागत हे। तो आप मन अगर मोर चैनल में नवा आए होहू तो मोर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर से आप मन कर दिहा। तभी हमन ना वीडियो बनाए आत हन लेंटर ऊपर, लेंटर ऊपर आ हन ना जी, वीडियो बनाबो। ये तो मोर दोनों बहिनी मन आ गे हे, वीडियो बनाबो कहेन त। ये देखा रे, ये मन एदे अट्ठी खेलबो कहत हे, त अट्ठी खेलबो कस। कति हे अट्ठी गोंटी बतावा? ये दे हमर। कै ठा गोंटी रथे एमा? पाँच ठा। पहली तोड़ा कै ठा हे? चार हे, एक ठो कहाँ हे गोटी? पाँच ठा हो गे ना? तो चला संगवारी हो, हमन वीडियो बना के आप मन ला बताथन। संगवारी हो, मोला बुलात हे छोटे दाऊ हा, कुल्फी ले जाबो कहत हे, त कुल्फी लेके आबो, ओकर बाद तुमन ला बताथन। तो संगवारी हो, अभी हमन गे रहेन कुल्फी ले जाना, तो कुल्फी नहीं मिलिस, त अभी लाएन पेप्सी, पेप्सी खाबो। का करबो, कुल्फी नहीं मिलिस त। ये देखा। तो संगवारी हो, मैं बहुत दिन बाद लेंटर में आए हूँ जाना वीडियो बनाए बर। आज बहुत दिन मैं नहीं आत रहेन, तो तुमन ला आसपास के सीन ला दिखा देथों मैं ह। ये देखा दे, ये दे बेबी खेलत हे, ये दे वंशिका हवय। अउ ये दे नोनी हा बर्थडे बर कहे आ रहिसे आज ही, तन्नू के बर्थडे। ये देखा दे काला रंग के पहिने हे ना, एकरे बर्थडे देखा दे। ये देखा, ए परी अउ पिनी मन दोनों कोई संगवारी मन अपन अपन अट्ठी खेलत हे मन। तो संगवारी हो, कोन कोन अपन अपन लइका बचपना म अट्ठी खेले हवा, कमेंट जरूर से कर दिहा। तो देखा संगवारी हो, ये दे तालाब पार हे, ये दे हमन के लेंटर हे, हमन के घर हे, ये हमन के अंगना हे। देखा, वो बाथरूम हे, अउ यहाँ लकड़ी उकड़ी रखथन। ये देखा संगवारी हो, ये तालाब के पार हे, पेड़ के पूरा पत्ता भी झड़ गया ना। ये देखा, ये हमर चाची मन के घर हे, चाचा मन के। तभी हमन तो वीडियो बनाए बर लेंटर टेरेस में आए हन, मतलब लेंटर में। ये मन अट्ठी खेलत हे, तो कोन कोन अट्ठी खेले हा, कैसे कैसे खेलता था अट्ठी, बतावा ना हमन ला। हाँ, चला ना तो दोनों के खेला, मैं दोनों के देखा। एक हाथ उठावा ना तो। हम नहीं सकन उसमें उठाता। ओ देखा, छू दिस परी के, गल हो गए, गल गए, परी गल गए। पिनी के बनत हे। ये संगवारी हो, ये हमर महाराज भैया मन के घर हे। ये दे, तीन घाव के कहत हे। अरे दे, हमर नया पड़ोसी कहत रहे, देखा दे। ये बनात हे मन घर ल अपन। ये में मन खेलत हे, ठीक। तो संगवारी हो, अभी हमन लेंटर ऊपर में वीडियो बना जा रहे हन, तभी अउ बाद में बनाबो। संगवारी हो, अभी मोर अउ पिनी के नहाई, ये देखा दे, पिनी दे हवा ना दे, एकर मोर अभी ना WWE match चलत हे जाना, त तुमन ला ना एको दिन WWE match के वीडियो बना के जरूर मैं अपलोड करहा, त तुमन ला जरूर मैं बताहा। चलो अभी हो जाए। देखा दे, अभी हो जाए कहत हे, लेकिन अभी समय नहीं है WWE match करे के, और कैमरामैन भी चाहिए, और कैमरामैन भी नहीं है। कैमरामैन हवा, कैमरामैन हवा। देखा दे, हवा कहत हे, बाद में मिलबो हमन WWE match के साथ। तो संगवारी हो, अभी रथिया हो गए हे और हमन के खाना भी हो चुके हे। त अगर आप मन हमर चैनल म नया आए होइहा, त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दिहा और बेल आइकन के बटन ला प्रेस कर दिहा और ऑल में भी सेट कर दिहा, ताकि हमर जब भी वीडियो डलाए त आप तक सबसे पहले जल्दी जल्दी पहुँच सके। त रथिया भी हो गए हे, त ये वीडियो में इतनेच। तो चलो, मिलथन अब नेक्स्ट व्लॉग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं तुमन ला एक बात बताए बर अउ भूल गए जाना, रथिया हो गए हे, त गुड नाइट और स्वीट ड्रीम्स संगवारी हो।